हेलो, हाँ मम्मी बोल, प्रणाम करूँ। हाँ, हाँ बेटा, खुश रहो, भगवान मारा पावणा री हजारी उम्र करो। कीकर हो मम्मी, ठीक हो? हाँ मम्मी, पापा ने बुखार आयो तो ठीक वियो? हाँ बेटा, मैं तो हेंग ठीक हूँ। मैं यूं केती बेटा, थारी भतीजी ने ढूंढावणी है, होळी आईगी, थोड़ा दिन है तो अबे आवे कोनी थू बेटा। अरे मम्मी, कोई करूँ मैं, कीकर आऊँ? अरे जदी मैं पीर आवा री बात करूँ के सासू जी बात ने टाल दे, ने बेजा रो नाम ही नी लेवे, मैं कोई करूँ? अरे बेटा, तने तो ठा ईस है, कोई गाबा सीतरो लावणो है, तो तू आईज नी लाई। अरे बेटा, तू कर कोशिश ने थारा सासू जी ने मनाव, ने तू आव बेटा अठे। हाँ, हाँ मम्मी, मैं सासू जी ने पूछे ने कोशिश करूँ, भेज दे तो मैं आई जाऊँ जरूर। अबे मम्मी केवे पीर आवो, मैं कोई करूँ, सासू जी पीर भेजे कोनी, अबे सासू जी ने जाइने मनावणे ईज पड़ी। सासू जी, मैं कोई केवती? हाँ बोल, कोई केवती? सासू जी, मां मम्मी रो फोन आयो, मने बुलावे। होळी आवे री है, मां भतीजी ढूंढ करावणी, जको केवे मम्मी कि तू आई जा, मैं टाबरों छुट्टी पड़ गई ने। सासू जी, थे केवो तो मैं जाऊँ भी, 3-4 दिन रेन आऊँ। मारो ही घणो मन करे, मां मम्मी पापा ने मिलवा वास्ते ओळो आवे मने। थे केता वो तो मैं जाऊँ भी। अरे बीनणी, थने कतरी वार हमजाऊँ, तू हमजे कोनी के? हैं? तू हेंग दन के मारे पीर जावणो, पीर जावणो। अरे तू पीर जाई तो घर रो काम कुण करी, थने ठा है? मैं बूढ़ी हारी डोकरी अम्मा हूँ, घर रो काम वेवे। तू हेंग दन पीर जावा रट लगा मती। अरे सासू जी, थोड़ो बहुत काम तो ये ही कराई दे नी। हाँ बीनणी, अबे ओइस बाकी रियो, हैं? अरे मारो बेटो कोई ऑफिस रो काम करी के घर रो काम करी? वो कोई कोई करी, यूं के बता। अरे सासू जी, मारी भतीजी वी ने मां भतीजी ढूंढ करावी री है, मां मम्मी तो मने बुलावी री है नी। हाँ तो कोई वेगो, वी तो सोरी से, कोई सोरो तो वियो कोनी जो ढूंढ करावे। हाँ, बैठी बैठी काम कोई, सोरी वी है, भतीजी वी ने ढूंढ करावे ने। अरे सासू जी, तो ढूंढ वे करावे रिया, खर्चो वे करे रिया, तो थोने कोई तकलीफ, मैं जाऊँ भी, 4 दिनों में पाछी जाऊँ, घणी नी रहूँ। अरे बीनणी, मने एक बात समझ में नी आवे, हैं? अरे थारी माँ बाप थने पीर ईस राखणी हती, रे रे ने फोन करने बुलावे, अरे तो थारो ब्याव क्यों कीधो, थने वटे ईस राखता, क्यों अटे भेजी मारे घरे? नी, एक तार बेटी ने फोन कर कर केवे कि आवो, आवो, हैं? जण तो वटे राख देता, अतरो लाड प्यार करे तो। थने के दियो, कोई जावणो कोनी, घर रो काम हंभाळो। ठा है, वा मां सोरी लाण फोन कीधो के मम्मी मैं आऊँ री हूँ, नवे दन होळी है धके तो आई तो खरीस के, हैं? नी वा वण टाबरों लेने आए ने थू जको मुंडो लेने जाओ पर धके, जण वे कोई हमजी, हैं? कि भाई भाभी रे मन नी पाऊँ मैं, जको मैं पीर आई के भाभी धके गी परी। हाँ, वो तो मने ठा है, थे तो एड़ा कोई घणो राखो कोनी, हैं? अरे, बाकी उपड़ा मन ऊं तो लागणो सीये नी कि भाई भोजाई घर में तो है, सारो कोप पावा वाली। नी मैं बूढ़ी हारी, मारी सोरी आई ने पछे मैं उठ उठ ने जाई ने पाणी पाऊं ने सा पाऊं ने जण वण चोखो लागी। देखो थे, भाई रो ब्याव नी वियो जेर तो मोई केता मोरी भोजाई आई, हैं? ने मोरी टाबरिया वई भोजाई रे, मारे भतीजो वई ने भतीजी वई, बस मोई शौक मौज करो ने वे लेने जाओ ने, हैं? होळी आई ने ढूंढ करावो ने। आज देखो मारी भतीजी वी है, हैं, ने ढूंढ करावे रिया है, तो ये हावरिया मने भेजी कोनी, मैं कोई करूँ? अरे, मारा माँ बाप री एड़ी सोच कोनी, मारा माँ बाप तो देख रिया कि मारे घर में लक्ष्मी आई, हैं, वे खर्चो करे रिया है, ढूंढ करे रिया है, हैं, ने हावरिया जको इनिक मैं पीर भेजू 4 दन, हैं, काम करूँ रोज अटे मुंडा कने, ने तो काम कुण करी, काम कुण करी? अरे तो ब्याव रे पहला ही थे काम करता नी, तो 4 दन काम करो तो कोई फर्क पड़ जाई। मम्मी, ओ मम्मी, भाभी, कटने गया है? लो सा, देखो ए बाईजी आईगा, हैं? अरे, अणन पीर कतरो वालो लागे, जको ए आईगा, ने मने मारा पीर भेजे कोनी। हाँ, आवरो बेटा, अटे मांयस बैठी आवरो कमरा में। मम्मी प्रणाम करूँ। हाँ, मार बेटा खुश रहो घणो। ठीक है, ठीक है। हाँ मम्मी, मैं तो ठीक हूँ, थे की करो? थे आवड़ो। अरे बेटा, मैं तो कणी वाट जोवा ढूकी थारी, तू तो घणी जेज लगाई दी। अरे मम्मी, घरू तो कणी निकली। अरे बस वा निकल गई 1-2 मिनट पहले ही, जको पाछी 2 घंटा तक बस आई कोनी, जर तो बस माथे बैठी रही मैं, जण वास्ते घणो मोड़ो वे गयो। बींदनी, ए बींदनी, सा रो कोप लेने आईजे, मारी सोरी आई लाण, थाकी पसी। लो जीजी, पाणी पी लो। जीजी, पगे लागू। हाँ, हाँ, भाभी, खुश रहो। अरे बेटा, आबो कर वेगी वेगी, तू आवे जणे कतरो बढ़िया लागे। अरे मम्मी, आई तो जाऊं, तन तो ठा ईस है, सासू जी ने ससुर जी बूढ़ा है, जो रोटी री बीजी तकलीफ है, अण वास्ते वेगो वेगो नी आवीजे। अरे तो काम तो थारा सासू जी पहला ही करता नी? अरे मम्मी, पहला तो करता। अरे मैं गई और बाद में आदत छूट गई नी, तो अबे वेवे कोनी अतरो। अबे थने ठा है, ए ऑफिस रा काम हूँ 15 दिन वास्ते बारे गया, जण मैं क्यो मौको बढ़िया है, तो मैं ही जाइने 2 दिन रेन आई जाऊँ। अरे बेटा, तो थोड़ा थोड़ा दिन वसे ही आबो करे नी। अरे मम्मी, पीर आवा रो नाम लेवूं, जणे सासू जी केवे थू जाए तो काम कुण करी? कोई केवे थारा सासू जी काम कुण करी, हैं? अरे थने ब्याव करन लेगी जण तो के काम कुण करी? पहला कुण करता? पहला ही तो करता ही सतानी। ने 2-4 दिन कर दे तो वे को पतला पड़ जाई। अरे कोटा कोई वेवे, हैं? अरे बेटा रो ब्याव को करे, ब्याव करा रे बाद में अणा ने हावो ने यूं अतरो कोई लागे, हैं? के थोड़ाक दिन काम करे, तो अणा तो जाणे हाथ पग टूटे रिया। यूं नी के भाई, वणा ने बेटियों ने वणा ने याद आवती वई, हैं? तो वे वणा माँ बाप हूँ मिलण नी जाए? हाँ बेटा, थू बता, हैं? बेटियों रो मन नी करे माँ बाप हूँ मिलण रो? के माँ बाप रो मन नी करे कि मारी बेटी ने मेलूं मैं, 4 दिन अठे रही? अरे मम्मी, अरे माँ ने सासू जी में घणो फरक वेवे, घणो। अरे थे मारी माँ री नजर हूँ देखो नी, जणे थे केवो कि बेटी ने पीर आवणो सीजे, बेटी रे माँ बाप री याद आवे, बेटी नी याद आवे। अरे थे एक सासू नजर हूँ देखो, थे सासू नजर हूँ देखो नी तो ठंडा पड़ जाई। अरे मैं तो कहूँ वहू ने बेटी में घणो फरक रेवे रात दन रो। मम्मी, एक बात बताओ, भाभी ने पीर गयो ने कतरा महीना विया? भाभी ने वणा रो पीर याद नी आवे के वणा रो पीर ने भाभी री याद नी आवे? अरे मम्मी, भाभी नी याद आती वे पीर री, हैं? अरे अबे तो वणा री भतीजी वी है, तो भतीजी री खुशी में तो वणा ने भेजणा सीजे नी, नवे दन वणा ने 4 दन। अरे दीदी, थे एकदम सही केव रिया हो। अरे बहू और बेटी में घणो फरक वेवे। अरे बीनणी, तने कतरी वार कियो, हैं? अरे तू हेंग दन पीर पीर करे। अरे मने ठा नी पड़े? थने अतरो पीर जावा रो शौक है तो, थारा माँ बाप ने बुलावा रो शौक है तो, तो थारा माँ बाप थारो ब्याव क्यों कीधो? अरे थने अतरो प्यार करता तो थने वटे राखणी थी, ब्याव क्यों करायो? अरे मम्मी, मैं तो कहूँ, वहू में बेटी में घणो फरक रेवे। अरे थे मारी माँ हो नी, जण वास्ते मारे वास्ते अतरो होसो रिया हो के बेटी ने आवणो सीजे। अरे तो भाभी तो कनी बेटी है नी, वणा ने भेजणा ही सीजे नी पीर। हाँ बेटा, थारी भाभी आई ने मने पूछती, जण मैं उल्टो वने हाका करती के हेंग दन को पीर जावणो। हाँ, पीर कने याद नी आवे, पीर तो थारी भाभी ने याद आवती स वी। हाँ मम्मी, मारो केणो मोन, भाभी ने पीर भेज दे। अरे भाभी मने आज घणा उदास लागा। अरे मम्मी, मैं हूँ अठे, कोम थोरे हेंग मैं कर दूँ, थे भाभी ने पीर भेज दो। हाँ, अबे मैं बेटी रे जीव देखूँ तो मने घणो बुरो लागो। थारी भाभी ने ना नी केणो सीजे। अबे मैं वने केवूँ। बींदणी, ए बींदणी। हाँ सासू जी बोलो। भाभी, थे जाओ थोरे पीर, थोरे भतीजी ने ढूंढाई नी, जको थे जाओ। हाँ बींदणी, यूं कीकर जाई खाली हाथ पीर? तू बाजार जाके थारी भाभी ड्रेस लाई दे, भाई ड्रेस लाई दे, भतीजी रे बढ़िया ड्रेस लेने आईजे, खिलौना लेने आईजे। हाँ, भतीजी वे लाड कोड हूँ जाई वे बुआ है, बुआ जी तो लेनी जाई। हैं? सासू जी, दीदी कोई को रिया, मैं पीर जाऊँ मारे भतीजी ने ढूंढावा ने? हाँ, हाँ, तो जाओ इसके। वाह सासू जी, मैं तो कहूँ भगवान एड़ी एड़ी सासू माँ हेंगो ने देवो, ने एड़ी बेन जेड़ी नणंद, हैं? अरे भाभी, थे चिंता करजो मती, मैं हूँ अठे 4 दिन, घर रो काम सब कर दूँ, मैं मम्मी पापा री हेंगो री कर दूँ, थे तो रेवो आराम थी, जाओ। मैं तो केवूँ घरे गुड़ वगैरह लेन जाइजो। अरे अब आजकल कुण गुड़ बीजो ले, थे तो लेन जाइजो बढ़िया लाडू ने पलेटो, बुआ जी हो तो होळी रा गीत गवाड़जो, 4 दिन रे ने आराम थी आईजो। वाह सासू जी, मैं जाऊँ बाजार, जको वे हेंग लेन आऊँ। अरे रुक रुक, अबार जाऊँ मैं, पइया लाइन दऊँ थने, 5000 लेन जा तू। अरे आज सासू जी कोई वेग्यो, मैं के के ने केवती कि मने पीर भेजो, पीर भेजो, जणे के हाँ हाँ, ने घरो काम कुण करे नी, यूं कुण करे नी। अरे भाभी, मैं मम्मी ने हेंग हमजाई दी, हैं? मने केवे के आवे कोनी, आवे कोनी, जणे केवूँ मारो जीव करे जण भाभी रो जीव करतो वे पीर जावा रो, तो अणा ने भेज दो, जण वास्ते मम्मी मोन गई। वाह दीदी, मैं तो कहूँ भगवान एड़ी नणंद सबो ने देवो। लो सा, मैं जाऊँ होळी ने पीर, मारी भतीजी ढूंढे जको, ने थे हालो तो के दीजो।